ओ संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आप मन बर मैं लेके आ गेन दूसरा व्लॉग। तो संगवारी हो, आप मन थंबनेल देख के जान दे रहे हो कि हमन कहाँ जाथन। संगवारी हो, हमन जाथन आज मेला, और मेला में का का खाथन, का का पीथन, और का का करथन, तेला सब ला बताबो। कैसे गा? हाँ बा। तो संगवारी हो, बने रहा व्लॉग में। संगवारी हो, खेत खार में जाए बर लागथे, लेकिन ओती बर रोड हवे, ओमन गाड़ी वाड़ी जा सकत हे। अउ ये दे मेर कुआं देख सकत हा, ये दे। तो संगवारी हो, जात हन मेला, हमन देख सकत है, अतका झिन हन। बहुत झन हे, पीछू में घलो हे। उठाइए दोनों हाथ और बोलिए। क्या हो? संगवारी हो, हमन हर साल की तरह इस साल भी रेंगते जा रहे हैं। बताओ हो। हाँ हो, तो गाड़ी लिहा था, हाइवा लेबो, हाइवा। हाइवा हो, एक के घमा। हाइवा। गाँव के जगह के लेके जा। हाँ। मेला दिलों का आता है, एक बार आके चला जाता है। मेला दिलों का आता है, एक बार आके चला जाता है। दिनेश यादव, जहाँ कहीं पर भी होंगे, मंदिर के पास आने के बजाय दिनेश यादव। दिनेश यादव। संगवारी हो, ए मेर हर महाशिवरात्रि के पावन अवसर म मेला के आयोजन रखे जाथे। इहाँ मुख्यतः शिव भगवान के पूजा अर्चना किए जाथे। संगवारी हो, इहाँ बहुत ही सुंदर सुंदर मूर्ति अउ घूमे के लायक पर्यटन स्थल हे। आप मन पूरा परिवार मिलके यहाँ पिकनिक भी आ सकत हा। ए मंदिर ह हसदेव नदी के तट पर स्थित हे। प्रसाद बेचना। ठीक। तो संगवारी हो, पहुना ल बता दे, वो दे, एती देख। हेलो, हाय कर दे। अउ कै महीना के चप्पल ला बेचत वो दे, वो दे, ओला बता, ऊपर ला, वो दे। चाचा, 1,500-2 हजार के लेथे मन। हाँ। तो संगवारी हो, देख सकत हा, देसी जुगाड़। नल नी रिसे त डब्बा ल फिट कर दे, आखिर फेंकात हे त काम म आए। ये देख सकत हा। ओकर ढक्कन ला बंद करके बता तो। हाय हेलो करिहा का? हाय हेलो करन भाई। एती बता दे, इसमें बंद करथे ला। ये दे, चुक चुक लेकर दे। भुंजा गेन तो लागत। और जाई देख तो। कौन ला? फ्लिपकार्ट वाला ला? ये वाला ला? ऑनलाइन वाला ला? 30 रुपया दर्जन कथे का रे? अच्छा, अच्छा, कल डलाही। मेला दिलों का आता है, एक बार आके चला जाता है। मेला दिलों का आता है, एक बार आके। अभी हमन जात हन नंदिया। अब नंदिया म का करथन बतावा तो, नंदिया म का का करे जाथे तेला बतावा। हमन बाहिर कर ए, बाहिर ना भाई। सांदे जात हन, सांदे जात हन, सांदे जात हन, सांदे जात हन, सांदे, सांदे। वो में लाग रहा है हो, मामू। पटकू सटकू चड्डी वड्डी धरे हन। फेंकार से झिला झुला तर तिल पहिर देथन ना हो। हाँ। हाँ। ये गौतम बस ला एक ठन। ना रे। हाँ, लेकिन संगवारी हो, आप मन देख सकत हा, अभी नया नया चश्मा ले हंव, अभी तुरंत 50 रुपया के ले हंव, एकदम, एकदम। अरे साले। अरे। अरे का करबे, आने के पहिरे लागथे, गरीब स्थिति, चुरथे त खाथन, नहीं चुरत रांध के खाथन। ओहो, ओहो, बतावा हो। संगवारी हो, आने आने चप्पल पहिनथे जाना ना, एती मोर कहा। संगवारी हो, अभी हमन अब गुपचुप लेके आए हन, अउ अभी खाबो ए दे। संगवारी हो, एक नंबर लोकेशन हे, इच करा हमन पिकनिक आए रहेन, देख सकत हा, इच करा ए। वो दूसरा व्लॉग में देखे रहे ना, इच करा पिकनिक आए रहेन, ए दे। तो चूल्हा अभी ले माढ़े हे। खा ले वो गुपचुप मजेदार, आना वो गुपचुप रसदार। खा ले वो गुपचुप मजेदार, ले ले वो गुपचुप रसदार। मैं डारों इमली पानी, तैं सुन ले वो दिल जानी। मैं डारों इमली पानी, तैं सुन ले वो दिल जानी। बेचत हंव गुल्लापुर बाजार, खा ले। तो संगवारी हो, अभी हमन मेला ल जात हन, अब हो गे छुट्टी हमर ना हो। हाँ, हाँ, ये तो बस। त संगवारी हो, ये तो मैं मेला म जेब ले हों, एला घर म जाके ते पेंट म सिलहां। अरे। ओकरे बोले हंस का रे? अरे, ओकरे में तो नाम अच्छा देख सकत। नाम है ब्रांड 200 के। ना रे। संगवारी हो, मैं ना पेड़ म ना आमा, अंगूर, केरा, सेरा सब फरत देखे हंव, लेकिन पहली बार जलेबी फरत देखा, देख सकत हा। देख, देख, जलेबी फरे हे, तोरा का? संगवारी हो, अब हमन जाथन घर, अउ आने वाले वीडियो में मया दुलार बनाते रहिहा अउ देते रहिहा, अउ वीडियो लाइक, शेयर, कमेंट कर दिहा।